آل پاکستان لوکل گورنمنٹ ورکرز فیڈریشن کے تحت 9 جون کو بلدیاتی ملازمین کے جائز حقوق اور مراعات کے حوالے سے جہاں احتجاجی مظاہرے اور دھرنے کا اعلان کیا گیا ہے، اس کے لیے سندھ بھر میں تیاریاں عروج پر پہنچ گئیں اور جیکب آباد میں بھی بلدیاتی رہنما حرکت میں آ چکے ہیں اور اس حوالے سے ایک میٹنگ کا اہتمام کیا گیا، جن میں سندھ کے وائس پریزیڈنٹ شوکت علی بوریو، مرکزی رہنماؤں میں شاہد احمد پٹھان، ڈویژن لاڑکانہ کے صدر عبدالرؤف دستی، سجاد احمد کھوسو، مجیب پنیار، خان نورانی، بدر بریو، اختر علی اور دیگر شرکاء موجود تھے۔ اس حوالے سے یہاں پر آل پاکستان لوکل گورنمنٹ ورکرز فیڈریشن کے مرکزی چیئرمین سید ذوالفقار شاہ اور جنرل سیکرٹری اکرم راجپوت کی طرف سے ملنے والی ہدایتوں کے بعد تیاریوں کو تیز کر دیا گیا ہے اور قافلوں کی صورت میں جیکب آباد سے بلدیاتی ملازمین کراچی پریس کلب پہنچیں گے، لیکن یہاں پر رہنما کہہ کیا رہے ہیں، سنیے انہی کی زبانیں۔ اساں تال کے ٹھل کھاں تقریباً 3 آئس کڈیوں آن، ڈسٹرکٹ جیکاباد کھان 3 کڈیوں آن، گڑی کھیرے کھان 2 کڈیوں آن۔ انشاءاللہ پورا امن احتجاج ہوندو ऐं गड़ी असन खां बि कढियूं आहिनि, मीरपुर बुर्ड़ो खां बि कढियूं आहिनि ऐं असां पंहिंजी क़यादत खे मायूस न कंदासीं। जेतिरे ताईं इनशाअल्लाह उहे रोड ते हूंदा त असां उन सां गॾु भर में कुल्हे में विहाए करे उन सां असां पाण वेहंदासीं ऐं असां पंहिंजो मुतालबो पूरो करे पोइ उथंदासीं ऐं मुलाज़िम मायूस न थियनि। इनशाअल्लाह उहो ॾींहुं परे न आहे जेतिरे ताईं असांजी टेज़री न थींदी। जेतिरे ताईं असांजी टेज़री न थींदी तेतिरे ताईं असां बि न उथंदासीं ऐं असां पंहिंजे घरां ऐं असां पंहिंजे एम्प्लॉयज़ खे इहो वाइदो करे आया आहियूं त इनशाअल्लाह 2012 खां पोइ बि कोई बि माण्हू न लहंदो ऐं असां पंहिंजो इहो वचन तव्हां सां वरी बि वरजायूं था त असां तव्हांखे कामयाबी जी मंज़िल ताईं पुॼाए करे पोइ मोड़दासीं। जैकब आबाद के बल्दियाती मुलाजमीन की जंग लड़ने के लिए ये रहनुमा बिल्कुल तैयार है और यकीनी तौर पर कराची पहुंचकर अपने जायज़ हुकूक और मराद के लिए पुरअमन जद्दोजहद जारी रखने का भी अज़म कर चुके हैं। अजीज़ आरिफ, KBS बल्दियाती न्यूज़। ऐसी ही खूबसूरत वीडियोस फ्यूचर में हासिल करने के लिए रेड बटन पर क्लिक करके और बेल आइकॉन को प्रेस करके हम सबके सब्सक्राइबर बनना मत भूलिए। KBS बल्दियाती न्यूज़।